अनिल भाई भी आगे, ओकर माता जी भी है। पिछले वीडियो में बोले रहे कि कोनो हावे मोर दिल में करके। हाँ। ये फंस गया सीएम। तो माता राम, ये लव मैरिज करही, अरेंज मैरिज करवाना चाहत आप मन? ना। टोपा हो क्या यार, बिल्कुल एकदम। शादी वादी है करबो, लव मैरिज नहीं अच्छा लगे। बता भाई। हाँ जी, देखा मोर भाई है बड़े का दवा। त पहली मतलब एक झन ल कुआं म ढकेलना चाहिए, पता है? तेकर बाद दूसरा आदमी जाथे। क्या बोला तूने? त पहली मैं मोर भैया ल ढकेलना चाहत हूँ, तेकर बाद मैं जाहूँ। ते जाबे त माता राम बोलत कि मोर मनपसंद से होही करके। हाँ, मम्मी के मनपसंद से होही, काहे कि शादी वाय तब। त गर्लफ्रेंड देखत होही ते का बोलही? ये बड़ी अच्छी बात कही आप। नहीं, बोलन दो, अपन अपन अब शौक है वो, हाँ। हाँ। तो भाई, माता राम, आप मन ला कैसे टाइप की लड़की पसंद है? बढ़िया, हमार घर ला चला दे रहे बढ़िया। हाँ। बढ़िया, हमारे हिसाब से शादी वादी है कर। और तोरे हिसाब से एकर पसंद है निकल गे त माता राम? उसमें तो बिहाव। उसने से बिहाव। बता भाई। खोरी रहे, कानी रहे, टेरी, लेकिन बड़े माँ बाप के पसंद आ जाएगी। बड़े घर के रहे, अब माँ शाबाश बेटा। माँ बाप के पसंद। बड़े घर। तो भाई डायलॉग वायलॉग तो बोल दे का थोड़ा सा। अब का डायलॉग बोला, मोर तो पोटा कांपत हे। काबर भाई? डर लागत बार भी उसने बोलत रहे, मैं डर्रावत हूँ, डर्रावत हूँ। संगवारी मन हंसत काहे कि कॉमेडी वीडियो बनाथन त अकेला बनाथन, अभी मोर माँ बैठे मोर साथ में, त कैसे करव, ऐसे टाइप से लगत हे। तो भाई कभी जो आप मन कॉमेडी वीडियो बनाहा तो माता जी लाहा बीच में। हाँ, ला सकत हन। कब तक? हाँ, ब्लॉग चैनल में तो आ गए मम्मी, अब कॉमेडी में हाँ, धीरे से आ जाही। ब्लॉग में मोर धीरे से आ जाही करके। धीरे से आ जाही। अभी ब्लॉग में बाजार उजार जाता त माता जी भी लेगथा। हाँ, अतका दिन ले नहीं करत रहन बाजार हाट, तब मम्मी पापा आ गए तब करे लागथे। तो भाई बहुत जल्दी मैं आशा करता हूँ आप मन के 1 लाख सब्सक्राइबर होवय। यही नहीं, अभी और सुनिए। अरे। का पता 10-20 दिन के बाद हो गए तो फिर आ जाऊँ भाई के पास केक वेक काटे बर संगवारी हो। नहीं। दीदी मन के होय शादी। हाँ। और भाई के कर, बड़े भाई के? बड़े भाई के नहीं करे। करबो दूसरा साल है ना, तेमा करबो। हाँ, एक साल अभी नहीं करो, बाद में करबो। तो अब लगत हे आप मन ला वहाँ जाए के जरूरत है? अब नहीं लगत हे, जरूरत नहीं है, कहीं लगत हे, अब देखा अब का बनत हे। जब आप मन घर से निकलत हो हा, जब आप मन हा अपन मइके जात हो हा, तो कहत होही कि आप मन अनिल भाई के ओकर माता जी हरे, ऐसे करके तो कैसे लगथे सब? बाजार आ जाथन ना, बहुत अच्छा लगथे, अनिल के माँ कथे ना, हाँ। सब हे करथे, बहुत अच्छा लगथे। तो और का बोलना चाहत हो मेरे भाई बर? और बढ़िया रहे, मोर बेटा आगे बढ़त रहे, बढ़िया मया दुलार देत रहे, संख्या मन सब, बस ओतके हे। आप मन के का नाम है माता राम? रेलबाई। अभी मैं 3 महीना पहले आ रहे हैं भाई के पास इंटरव्यू लेबर, ओला देखे रहे हो माता राम? हाँ, देखे रहे। देखे रहे। कैसे लगिस वो? बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा लगिस। हमार घर बहुत बढ़िया लगिस। जब मैं आ रहे हूँ तो भाई बहुत थोड़ा इमोशनल हो गए कि मोर माता पिताजी बाहर काम करथे ऐसे करके। ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा। कहाँ गए हो काम करे बर? बहुत जल्दी गए हैं। कितना साल से जाते हो? बहुत दिन के जात रहे। बहुत दिन हो गए। तो इधर नहीं गए हो? अब अभी तो आए हैं। अभी कितना दिन होइस? अभी 15-20 दिन होइस। 15-20 दिन होइस हे। हमर अनिल भाई बर का बोलना चाहत हव? अतना नाम कमात, हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हे। बढ़िया रहा, मोर बेटा ह करत हे, बढ़िया आगे बढ़त रहे। तो हमर जो अनिल भाई हे, इकर रिश्ता आथे ओकर बर तो। बेटा के रिश्ता आथे, लेकिन करबो बाद में, अभी नहीं करबो। एको झन थोड़े बोलथे, साया वाया पहन के अपन आथे, मैं नहीं करहूँ शादी ओकर से। ऐसे आप मन के के झन बेटा बेटी, ओकर बारे में बताओ। दू ठा बेटी हे, दू ठा बेटा हे। दू झन बेटा, दू झन बेटी। का का नाम हे ओकर मन के? बड़े बेटा के नाम सुनील नाम हे। हाँ। हाँ। तो चलो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और अगर आप मन हमर यूट्यूब में देखत हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, और अगर आप मन हमर जो फेसबुक पेज में देखत हो तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करे के कोशिश करो। तो